अगर आप भी चाहते हैं कि पूजा फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। पूजा करेले सब केहू जाता, सरस्वती माई बिया विद्या के दाता। पूजा करेले सब केहू जाता। देखो चुनरी चढ़ावे सारा लाखवाली, देखो चुनरी चढ़ावे सारा लाखवाली। पूजा करेली पूजा करेली पूजा करेली ललकी फराक वाली। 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 रिकॉर्डिंग बाय नंदलाला फिल्म समस्तीपुर।